श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनश्चिन्वन्नोतिभिः सीदसादनम्। प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामभिद्रवतु। गणेशाय नमः। सरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नमस्ते रुद्रमन्यव। ॐ नमस्ते रुद्रमन्यव। ॐ नमस्ते रुद्रमन्यव। उतोतैषवे नमः। उतोतरिषवे नमः। उतोतरिषवे नमः। ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोतैषवे नमः। ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोतरिषवे नमः। ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोतरिषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने। नमस्ते अस्तु धन्वने। नमस्ते अस्तु धन्वने। बाहुभ्यामुदते नमः। बाहुभ्यामुदते नमः। बाहुभ्यामुदते नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः। ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोतैषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः। यातयिषु शिवतमा शिवम्। यातयिषु शिवतमा शिवम्। यातयिषु शिवतमा शिवम्। बभूव ते धनुः। बभूव ते धनुः। बभूव ते धनुः। यातयिषु शिवतमा शिवं बभूव ते धनुः। यातयिषु शिवतमा शिवं बभूव ते धनुः। यातयिषु शिवतमा शिवं बभूव ते धनुः। शिवाशरव्याय। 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 तव दयानो। तव दयानो। तव दयानो। रुद्रमृडय। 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 शिवाशरव्याय तव दयानो रुद्रमृडय। शिवाशरव्याय तव दयानो रुद्रमृडय। शिवाशरव्याय तव दयानो रुद्रमृडय। यातयिषु शिवतमा शिवं बभूव ते धनुः।
शिवा शरव्याय तव तया नो रुद्रमृडय या ते रुद्रशिवा या ते रुद्रशिवा या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तनूरघोरा पापकाशिनी तनूरघोरा पापकाशिनी या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवा तया नस्तनुवा तया नस्तनुवा शन्तमया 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 गिरिशन्ताभिचाकशीः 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 तया नस्तनुवा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः तया नस्तनुवा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः तया नस्तनुवा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः यामिषुं गिरिशन्तहस्ते यामिषुं गिरिशन्तहस्ते यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे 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 यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु शिवाङ्गिरित्रतां कुरु शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसीः पुरुषं जगत् माहि गुंसीः पुरुषं जगत् माहि गुंसीः पुरुषं जगत् शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसीः पुरुषं जगत् शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसीः पुरुषं जगत् शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसीः पुरुषं जगत् यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसीः पुरुषं जगत् शिवेन वचसा शिवेन वचसा शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि त्वा गिरिशाच्छा वदामसि त्वा गिरिशाच्छा वदामसि शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्मगुम् यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्मगुम्
यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुम् सुमना असत् सुमना असत् सुमना असत् यथा नः सर्वमिज्जगतयक्ष्मगुं सुमना असत् यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुम् सुमना असत् यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुम् सुमना असत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदामसि यथा नः सर्वमिज्जगतयक्ष्मगुं सुमना असत् अध्यवोचदधिभक्ता अद्यवोचदधिभक्ता अद्यवोचदधिभक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् प्रथमो दैव्योऽभिषक् प्रथमो दैव्योऽभिषक् अध्यवोचदधिभक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अद्यवोचदधिभक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अद्यवोचदधिभक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अहीगृश्च सर्वान् हरिगृश्च सर्वान् हरिगृश्च सर्वान् जम्बयन् सर्वाश्च जम्बयन् सर्वाश्च जम्बयन् सर्वाश्च यातु धान्यः यातु धान्यः यातु धान्यः अहीगृश्च सर्वान् जम्बयन् सर्वाश्च यातु धान्यः हरिगृश्च सर्वान् जम्बयन् सर्वाश्च यातु धान्यः हरिगृश्च सर्वान् जम्बयन् सर्वाश्च यातु धान्यः अध्यवोचदधिभक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अहीगृश्च सर्वान् जम्बयन् सर्वाश्च यातु धान्यः असौयस्ताम्रो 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 अरुण उत बभ्र सुमङ्गलः अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः असौयस्ताम्रो अरुण उत बभ्र सुमङ्गलः असौयस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः असौयस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः ये चेमागुं रुद्रा ये चेमागुं रुद्रा ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षुश्रुताः अभितो दिक्षुश्रुताः अभितो दिक्षुश्रुताः सहस्रशो वैशाखं हेडयीमहे सहस्रशो वैशाखं हेडयीमहे सहस्रशो वैशाखं हेडयीमहे ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षुश्रुताः सहस्रशो वैशाखं हेडयीमहे ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षुश्रुताः सहस्रशो वैशाखं हेडयीमहे ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षुश्रुताः
दिक्षुश्रिताः सहस्रशो वैशाखं हेडयीमहे असौ यस्ताम्रो अरुणहुतबभ्रुः सुमङ्गलः ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैशाखं हेडयीमहे असव्यो वसर्पति असव्यो वसर्पति असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः नीलग्रीवो विलोहितः नीलग्रीवो विलोहितः असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा उदैनं गोपा उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नुतहार्यः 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 उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुतहार्यः उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नुतहार्यः उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नुतहार्यः असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुतहार्यः उतैनं विश्वा उदैनं विश्वा उदैनं विश्वा भूतानि सदृष्टो भूतानि सदृष्टो भूतानि सदृष्टो मृडयातिनः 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 उतैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयातिनः उदैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयातिनः उदैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय नमो अस्तु नीलग्रीवाय नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे सहस्राक्षाय मीदुषे सहस्राक्षाय मीदुषे नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदुषे नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदुषे उतैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहम् सत्त्वानोऽहम् तेभ्यो करन्नमः तेभ्यो करन्नमः तेभ्यो करन्नमः अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः अथो ये अस्य सत्त्वानोऽहं
सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वमस्त्वम् प्रमुञ्च धन्वमस्त्वम् उभयोरात्नियोर्ज्याम् प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरात्नियोर्ज्याम् अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरात्नियोर्ज्याम् याश्च ते हस्त इषवः याश्च ते हस्त इषवः पराथा भगवो वप पराता भगवो वप याश्च ते हस्त इषवः पराता भगवो वप याश्च ते हस्त इषवः पराता भगवो वप याश्च ते हस्त इषवः पराता भगवो वप अवतत्य धनुस्त्वगम् सहस्राक्षसतेषु धे अवतत्य धनुस्त्वगं सहस्राक्षसतेषु धे अवतत्य धनुस्त्वगुं सहस्राक्षसतेषु धे याश्च ते हस्त इषवः पराता भगवो वप अवतत्य धनुस्त्वगं सहस्राक्षसतेषु धे निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव शिवो नः सुमना भव शिवो नः सुमना भव विज्यं धनुःकवर्धिनो विशल्यो बाणवागुम् उत विज्यं धनुःकवर्धिनो विशल्यो बाणवागुम् उत निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव विज्यं धनुःकवर्धिनो विशल्यो बाणवागुम् उत अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः
निसङ्गतिः अनेशन्नस्येष आपुरस्य निसङ्गतिः या ते हेतिर्मीढुष्टमहस्ते या ते हेतिर्मीढुष्टमहस्ते या ते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूव ते धनुः बभूव ते धनुः बभूव ते धनुः या ते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूव ते धनुः या ते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूव ते धनुः या ते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूव ते धनुः अनेशन्नस्येषव आपुरस्य निषङ्गतिः या ते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूव ते धनुः तयास्मान् तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया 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 परिभुज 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 तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज नमस्ते अस्त्वायुधाय नातताय धृष्णवे नमस्ते अस्त्वायुधाय नातताय धृष्णवे नमस्ते अस्त्वायुधाय नातताय धृष्णवे तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज नमस्ते अस्त्वायुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यामुत ते नमो उभाभ्यामुत ते नमो उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने बाहुभ्यां तव धन्वने बाहुभ्यां तव धन्वने उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो परिते धन्वनो परिते धन्वनो हेतिरस्मान् गृणक्तु विश्वतः हेतिरस्मान् गृणक्तु विश्वतः हेतिरस्मान् गृणक्तु विश्वतः परिते धन्वनो हेतिरस्मान् गृणक्तु विश्वतः परिते धन्वनो हेतिरस्मान् गृणक्तु विश्वतः परिते धन्वनो हेतिरस्मान् गृणक्तु विश्वतः उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् गृणक्तु विश्वतः अथो य इषुधिस्तवारे अथो य इषुधिस्तवारे अथो य इषुधिस्तवारे अस्मन्निदेहितम् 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 अथो य इषुधिस्तवारे अस्मन्निदेहितम् अथो य इषुधिस्तवारे अस्मन्निदेहितम् अथो य इषुधिस्तवारे अस्मन्निदेहितम्
नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय सर्वेश्वराय सदाशिवाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः श्रीमन्महादेवाय नमः श्रीमन्महादेवाय नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः।